अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला बाबा बैजूनाथ की प्रेजेंस बाय गोल्ड स्टूडियो रक्सौल। हमके बता दिए भोला भंगिया में मजा कौन मिलेला, भंगिया में मजा कौन मिलेला। हमके बता दिए भोला भंगिया में मजा कौन मिलेला, भंगिया में मजा कौन मिलेला। रहिले हरदम ओही रहीलेला। हमके बता दिए भोला भंगिया में मजा कौन मिलेला, भंगिया में मजा कौन मिलेला। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। खाना ना खाइले नहीं बताइले बाटे कौन में गुण जी। खाना ना खाइले नहीं बताइले बाटे कौन में गुण जी। कदिले नशा बिगड़ल बदासा एही से देहिया ना खिलेला। हमके बता दिए भोला गाजा में मजा कौन मिलेला, गाजा में मजा कौन मिलेला। गाजा चिलो रहेला हरदम भोले दानी रौरा हाथ में। गाजा चिलो रहेला हरदम भोले दानी रौरा हाथ में। आलोक गोस्वामी सूरज सनेही रौवे के देखिनु पिएला। हमके बता दिए भोला गाजा में मजा कौन मिलेला, गाजा में मजा कौन मिलेला। हमके बता दिए भोला भंगिया में मजा कौन मिलेला, भंगिया में मजा कौन मिलेला। रहिले हरदम ओही फेरा में नासा में देहिया रहीलेला। हमके बता दिए भोला भंगिया में मजा कौन मिलेला, गाजा में मजा कौन